रौरे मन के जोहार, जय मसीह, यीशु सहाय, जय यीशु। रौरे मन के मैं स्वागत करत हूँ रौरे मन कर आपन यूट्यूब चैनल में सादरी बचन में। और मैं रौरे मन के दिल से स्वागत करत हूँ जे रौरे मने दिनहु ये बचन के सुनबा। और आज हमिन ये दिन में परमेश्वर को वचन सुनिक जाती, जे वचन है कि परमेश्वर कर योजना, परमेश्वर कर योजना इके मोय सात भाग में भाग गई रहो। और हाय हमिन पहले भाग सुनब, जे है कि परमेश्वर कर योजना कर प्रथम बुदा, जेके कहे से बुदा है कि हमिन गलती से ये पृथ्वी में जन्म नी लेही। हामिन गलती से ये पृथ्वी में जन्म नी लेही, एक विषय में आय हमिन सीखे जाती। सबसे पहले हामिन अपन बाइबल के खोलब, तो जब बाइबल के खोल के हमिन जब एफएससी कर पुस्तक खोलब, तो एफएससी में पावल प्रेरित को हामिन के आयज एक तो शब्द कहेल। पावल प्रेरित कर पुस्तक एफएससी में जे पावल प्रेरित को लिखे 2 कर 10 में इस प्रकार लिखल आहे, काले कि हमरे उकर बनाल है कि और मसीह यीशु में उ बेस काम कर लागिन सृजल जाही, जे कि ईश्वर को आगे हमरे के करे ले तैयार कर रहे। आमीन। जे कुछ भी आदमी मन सृजल जाहे, उ चीज मने बेस लागिन ही ईश्वर आबा को आज रौरे मन के और हामिन के ई मौका दे है। और विशेष करके हमर ई सब आदमी कर एक ठो प्रश्न रहेल, ओहो, मैं काल ई पृथ्वी में जन्म लो, मैं काल ई पृथ्वी में जन्म लो, मैं तो नी जन्म तो होले ही होता कहे। ई प्रकार कर हमार जीवन कर जे हार गो, हमिन के परिस्थिति को अर्थविहीन कर जीवन कर एक रास्ता दिखाई देवेला। और हमिन से चलते हमिन हमेशा कहें कि मोई काले ई पृथ्वी में जन्म लो, अपने आप में ई प्रश्न रहेला। लेकिन आज कर दिन में एक ठो राजा रहे, जे राजा कर नाम है कि सोलोमन राजा। और उकर पुस्तक एक ठो सबोदेशक कर एक ठो पुस्तक लिखल है। उकर में 1 कर 2 जब हमिन पढ़ब, तो ऊ जगह हमिन सब कोई कर दिमाग में एक ठो प्रश्न उत्पन्न होवेला। ऊ उत्पन्न के प्रश्न, परमेश्वर आपा को या ईश्वर को हमिन के का लगिन सृष्टि करलक? और यही बात के आज बाइबल को बताइला। हमिन ई पृथ्वी में कोनो दुर्घटना से नहीं जन्म ही। हमिन ई पृथ्वी में बाई मिस्टेक कहन इंग्लिश में नहीं जन्म ही। परमेश्वर कर योजना अनुसार ही हमिन ई पृथ्वी में जन्म ही और परमेश्वर कर इच्छा कर अनुसार ही परमेश्वर अब को हमिन के सृष्टि करलक और उकर लागिन परमेश्वर सके योजना रहे। रोरे मन के एक छोटका आदमी कर कहानी बताबू, जे आदमी का नाम है कि जोन वेस्ली। जोन वेस्ली एक ठो परमेश्वर को दास रहे। लेकिन उकर से पहले जोन वेस्ली कर संपूर्ण घर में आग लाग गेलक और सब कुछ जोन वेस्ली कर जल गेलक। जोन वेस्ली कर सब कुछ घर जल गेलक, लेकिन जोन वेस्ली एकले उ जगह से बाइच गेलक और उ परमेश्वर को उके बचालक के आगे कला दिन में एखन उगो जाने। लेकिन उकर जगह कोनो प्रकार कर समझ नहीं रहे, काले कि उकर आगे उकर घर जलल और खरानी मन के देख के वो अपने आप में दर्द से कांदत रहे और कहत रहे कि मैं ये पृथ्वी में और एखन मोय काले बाँचलो। लेकिन जब कुछ साल बीतला, तब वो जोन वेस्ली कर जीवन में बहुत बड़का चमत्कार काम होलक और परमेश्वर को जोन वेस्ली कर जीवन कर द्वारा नॉर्दर्न ईस्टर्न साइड में परमेश्वर कर काम और जोन वेस्ली कर जीवन कर द्वारा होलक। उसी प्रकार से परमेश्वर कर योजना कोनो भी प्रकार से हमार जीवन में पूरा होवेला। कितना बार हो सकेला, हमें नहीं जानिल परमेश्वर कर योजना कातिर हमर जीवन में पूरा हुई। कईयों बार शायद परमेश्वर कर योजना हमर लागिन क्लियर, सफा नहीं होवेला। फिर भी परमेश्वर को कहेला कि मोय तोर लागिन एक ठो प्लान राइखो। तोहरे मन दुर्घटना से ये पृथ्वी में नहीं जन्म, बाई मिस्टेकली ये पृथ्वी में नहीं जन्म और तोहरे मन कर लागिन मोय एक ठो असल योजना राइखो। और पौल प्रेरित जिस प्रकार कहेला, पौल प्रेरित कर एफिसी कर पुस्तक में 2 अध्याय कर 10 में, कोनो भी बात मन है के उ सब अच्छा कर लागिन है के और रौरे मन के सृजल जाहे अच्छा काम कर लागिन। सो सेहे लागिन आज कर दिन में रौरे मन के मोय इतने ही कहबू और अंत में रौरे मने परमेश्वर कर योजना ऊपरे भरोसा रखा और रौरे मने अपन जिंदगी के ना कोसा, मैं काले ई पृथ्वी में जन्म लो। लेकिन रौरे मन ई आशा में खुशी हुआ कि परमेश्वर को रौरे मन कर लागिन एक ठो अच्छा जिनिस राखे और वो योजना है कि हमिन मने दुर्घटना से ये पृथ्वी में नहीं जन्म। You we are not a by mistakenly born in this world। हमिन by mistakenly नहीं जन्मी, लेकिन परमेश्वर का योजना अनुसार हमिन जन्मी। तो रौरे मन के धन्यवाद, ध्यान से सुनला और भी इस चैनल में बनाए रखा। ये दूसरा वीडियो बहुत ही जल्द आवी रौरे मन का सेकेंड पार्ट के लेके। धन्यवाद। अब हम छोटका प्रार्थना करब। परमेश्वर आबा, रौरे के धन्यवाद, हम इनके इस समय दिले, हम इनके माया कर ले, हम इनके छुड़ा ले। प्रभु, हम इन कहे ना, हम इन रौरे के बहुत जोर दुलार करी ना। हमार जीवन के इसने ही बचाओ और हमार जीवन के एक तो ज्योति करनाई में चलाओ और हमार ज्योति हमार जीवन कर द्वारा हमार समाज को उजियारा पावे। धन्यवाद अब्बा, हमार प्रार्थना सुन ले। ये प्रार्थना मांगी ना पिता, पुत्र और पवित्र आत्मा का नाम से, आमीन। धन्यवाद।